नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे खिपरो में ख़बर ॾींदा हलूं त खिपरे में प्यारे आका नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पहिरें ख़लीफ़े हज़रत सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जे वफ़ा जे ॾियारे जी मुनासिबत सां अहले सुन्नत व जमात खिपरो पारां जामा मस्जिद खिपरो में प्रोग्राम थी गुज़रियो, जंहिंमें खिपरो शहर समेत आस पास जे सभई माण्हुनि शिरकत कई है। हज़रत सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु वफ़ा जे ॾियारे जी मुनासिबत सां थियल प्रोग्राम में सदारती खिताब कंदे हज़रत मौलाना अल्लामा प्रोफेसर अब्दुल समद हैदरी चयो त हज़रत सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾिजी पाछे जीअं हलंदा हुआ। हिन जे दौर में इंसान छा पर पखी भी बुखिया कोन सुम्हंदा हुआ। सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु इस्लाम जो बहादुर ऐं सचो सिपाही हो, जंहिं दीन जे लाइ बेपनाह कुर्बानियूं ॾिनियूं हुयूं। जॾहिं त इज्तिमा खे खिताब कंदे हज़रत मौलाना ताहिर फारूकी पंहिंजे खिताब में चयो त हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु ईमानदार ऐं हिकु सचार ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां बेपनाह प्यार कंदड़ पहिरियों ख़लीफ़ो हो। इज्तिमा खे कारी शाहिद माविया हाफिज़ अबू ज़र इमरान कुरैशी नौमान मलिक ऐं ॿिन शिरकत कई। इज्तिमा में हुकूमत खां मुतालबो कयो त हज़रत सईदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जी वफ़ात जे ॾियारे जी मुनासिबत सां आम मोकल कई वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।